देखी आगे ले कॉलोनी के सबसे बड़ा बेरोजगार। आप सबके का लागल बाबू सुधर गईले। अरे ना महाराज, का सवेरे सवेरे कुछ सुने पर लगल बड़ा लो। चुपचाप रहिले तो अंगुरी कल जरूरी रहेला। उना कहल जाला कि कुत्ता के पूंछ में कितनो घी लगावल जा पर उ टेढ़ के टेढ़े रहेला। हाँ तो घर का हम बेटा थोड़ी है, हम तो घर के ड्राइवर है। भैया एगो बात कही, कह। जूता खाए वाला काम तो तू कइले बड़ो गुरु। हमरा ड्यूटी के कोनो ना जोड़ा बा, सब कह पे असर थोड़ा थोड़ा बा। केहू कहे ला जान, केहू कहे परन, केहू कहे ना हट बेबी लागेलू। बोल के कराला लगा के भेसोलीन, ए जान दे हकीली न राखेलू। जैसे माई के करेजा के टुकड़ा हुए वैसे ही बाबूजी के माथा के दर्द। तिलंगी उड़ाता रहा जी। वैसे बबुआ तारा उम्र के लड़का फाइटर प्लेन उड़ा के देश दुनिया में नाम कमाता रहा। तू तिलंगी उड़ाता रहा। बगल में जन परिवार आइल बा ना, बहुते निमन परिवार बा और उनकर बिटिया एकदम सिनेमा के हीरोइन जैसे सुंदर बिया। अब किरपारी बाबू के फेर प्यार भइल। दिल के केवाड़ी खट खटावता, बाकी खोलला पलगे नहीं आवता। केहू दिल के केवाड़ी खट खटावता। और भाई तो फिर कमाल भाई। देखा पार्टनर, दरअसल ई उम्र में सेक्स तोहरा कपार पर चढ़ गइल बा। तोहर मन तो लसपस आइए गइल बा। कैसे? दफा नंबर 302 में पढ़ले रहनी कि सांसें तेज होने लगती है। काहे ना इतना भइल बड़ा पागल, ऐसन का खास बात हमरा में लागल। भौरा बनके काहे लगला तू छुए? उठावा से माथू चूमे, सुना ये सहजनिया। उठावा से माथू चूमे। बहुत बड़ा गुंडा पल्ले बाड़े तू। हमार राम नाम सत्य करी, समझा दिए अपने बाहुबली के। और द्वार पर खनी खा के कौन थुकले बा? खैनी के थुके कौआ हुआ हगले यहाँ सा। पता तो लगाइए ले कि कौना कौआ के खेला। निचला में ढेर वोल्टेज बा का? कहता तोहरो वही में फंसा दी का। ठीक नहीं खे बुझात तोहर नियत, कुछ कारी बुझाता नजरिया हो। पातर पातर पानो का डंटी पातरे कमरिया हो। पर बाबू के का पता रहे कि जब इनकरा मोहब्बत के गाड़ी अपन रफ्तार पकड़ी तब्बे पटरी उखड़ जाए। बड़ा मुश्किल से एगो पढ़ल लिखल लड़की मिलल बिया। ऐसे पहले कि उनकर मन बदले मंगनी तय कर देनी हो। राजा के मंगनी हो गइल बा। हो सके तो हमके माफ कर दिया पल्लवी। कैसे कि हम प्यार और फर्ज के बीच में फंस चुकल बन। पहले तो हम सिर्फ तोरा से प्यार करत रहले, लेकिन अब तो तोहर पूजा करे के मन करता। जरूरी तो नहीं है कि सबके राधा वाला ही प्यार मिले। शायद हमरा भाग्य में मीरा वाला प्यार लिखल बा। बहुत खूबसूरत लग रहे हैं आप। दुल्हन देखेगी तो फिदा हो जाएगी।